तो संगवारी हो, घर ला सजाए बर कुछ छोटे छोटे चीजों की जरूरत पड़थे, जैसे कि कुछ प्लांट्स के। तो देखा, मैं एला पेंट करत रहें, ये वीडियो बनाए हवं। ये हर एक कीटनाशक जो खेत में छिड़कथे नहीं, ओकर डिब्बा रहिस हे संगवारी हो, तेला मैं काट के, धो के, अच्छे से धूप में सुखा रहे, फिर मैं प्लांट्स लगा रहे, एमा कुछ इसने दी पौधा लगा रहे, जे काफ़ी अच्छा से हे। त एमा मैं पहली कछु नहीं लगा रहे, अब मोर माइंड में एक ठो चीज ख्याल आइस हे कि एला मैं थोड़ा सा पेंट कर दऊँ, और पेंट करके मैं कुछ बना दो करके। तो देखा संगवारी, अभी एदे मैं पेंट करत रहे, तो अभी सफेद कलर के बस करे हव एक बार एदे, अभी सूखे नहीं हे, एदे हाथ में आ जाथे। एदे, एला अच्छा सूखी, ओकर बाद एमे घाव करिहा पेंट, ओकर बाद ए मेरा कुछ एक आँख या मुँह कान बना के करिहा। ऐसे घर में रखे रहे ना, मस्त दिखथे संगवारी हो। त आप मन ऐसे ना कछु कछु छोटे छोटे चीज से ना घर ला बहुत सुंदर सजा सकत हव। कुछ एमा मैं कुछ भी प्लांट्स लगाए हव, जे आसानी से छोटे से डिब्बा में, मतलब डिब्बा में अच्छा से जिया करके, अब अच्छा से वृद्धि करा करके। त आप मन कोई भी जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं निर्मला कौशिक अपन यूट्यूब चैनल म आप मन के स्वागत करत हव, प्रणाम करत हव। कैसे हे आप मन? आशा करत हव आप सब मन सब कुशल मंगल हो। मैं भी कुशल मंगल हव। तो संगवारी हो, एला मैं पेंट करे रहे, जो हो अभी सूख गे, फिलहाल 2-3 घंटा हो गे, अभी सूख गे हे, जे मोर हाथ म बिल्कुल भी नहीं आथे। तब एला सूखे के बाद एला हमन पेंसिल म एकर कुछ सजाबो, जैसे डेकोरेशन करबो। जैसे मैं तो व्हाइट कलर पेंट करे हव, अब एला काला कलर या जो भी कलर हे ओमा करना हे। तो पहले मैं कुछ सजाने से पहले कुछ कर लेना चाहिए। तो मतलब कि मैं मछली बना सकत हव, घर बना सकत हव, या कुछ भी फूल वगैरह कुछ भी। बट मोला एमा स्माइलिंग बनाना हे, मतलब आँख का मुँह बनाना हे, तेला मैं बनात हव संगवारी हो। फिर मिलिहा, देखत हे तो पेंसिल हे, मैं एला बनात हव। ओकर बनाए के बाद आप मन ल मिलत हव, फिर मैं बना लेत हव, ओकर बाद मिलहूँ। तो संगवारी हो, एकर मैं आँख बना चुके हव, पेंसिल में पहले बनाए हव, काकि एती ओती मत होई करके। ओकर बाद फिर पेंट म ओला, पेंट म सेम एकर जैसे जो बनाए हव, ओकर म फिर कर दहा। तो देखा कैसे बनाए हव, ओकर आँख ल दिखत हे, ए दे एकर नाक, मतलब आँख, एक दी में थोड़ा सा नाक बनाए हव, जो आँख, ओकर नाक जो हे ना, ओकर नोज दिखत नहीं, बस ओकर आँख बस दिखत हे। देखा कैसे बना हव, फिर पेंट करे के बाद दिखाहा कि कैसे दिखथे। इसने छोटे छोटे चीज से घर ला सजा जा सकत हे संगवारी हो। मैं तो बहुत सजात हव, मोला प्लांट्स बहुत पसंद हे। आप मन भी ऐसे कुछ छोटे से डिब्बे से जो फेंकथा ओला यूज करा, पेंट करके या जो भी कुछ भी करके ओला सजा सकत हव। तो ओकर आँख तो बन चुके हे। दे, अब एला मैं पेंट करे के बाद मिलहूँ आप मन ला, तब तक मैं वीडियो ला बने रहा। मैं जात हव पेंट करहूँ संगवारी हो। तो संगवारी हो, ए गमला ला मैं पेंट करे बर रेड कलर लाए हव लिप के लिए, और काला कलर लाए हव एकर आँख के लिए, और तो कुछ नीला कलर भी हे, कुछ जरूरत पड़ गे तो, बट एमा अक्सर आँख के लिए और नाक के लिए बस लगही। तो दे काला कलर ले चुके हव और दे लाल कलर के लिप के लिए। अब एला पहले बना लेत हव, ओकर बाद आपसे मिलहूँ। तो बने रहा मोर वीडियो में, जात हव मैं बनात हव एला, कलर करहूँ पेंटिंग से। मोर मोबाइल में उतना स्टोरेज नहीं संगवारी हो, एकर लिए मैं ज़्यादा लंबा वीडियो नहीं बना सकव, बस छोटे छोटे वीडियो बनात हव। अगर आप मन ला मोर वीडियो पसंद आथे तो प्लीज लाइक कर दे करा, और लाइक के साथ साथ सब्सक्राइब और शेयर कर दे करा। मैं भी अभी नया नया यूट्यूब में आहूँ, तो बने रहा मोर वीडियो में, मैं बना के दे एकर आँख। तो देखा संगवारी हो, मैं हा बना चुकी हूँ, देखा दे पेंट कर चुकी हूँ। तो कैसे दिखत हे मोला कमेंट करके बताहू, अच्छा बने हे या नहीं बने हे, तेला देखा दे। मैं ले बिंदी भी लगा दिए हूँ संगवारी हो, दे देखा कत्ता बढ़िया दिखत ना, कत्ता आसान से। हाँ संगवारी हो, मोला ये बात बताना हे, अगर आप मन के पास पेंट नहीं होही या फिर नहीं बनत होही, तो अपन वाटर कलर से भी बना सकत हो। वाटर कलर या फिर पेंट से कोई वो नहीं है। अगर कई जिनके पास सब रंग के पेंट नहीं रहे ना, तो आप आसान से दे वाटर कलर जो आसानी से मिल जाथे कहीं भी, ओकर बना सकत हो। अउ हाँ, वो बात भी कि इतना छोटे से बारीकी से सजाने के लिए एकदम ब्रश की जरूरत पड़थे, एकदम छोटे छोटे वाला ब्रश, ते कहूँ आसान विधि आथे। ये देखा संगवारी, ब्रश जैसे हम आईलाइनर बोलथन ना वो, या फिर जैसे नेल पॉलिश लगाथन ना, पुराना हो जाथे, पुराना। देखो संगवारी हो, मैं अभी बनाए हव, वही ला मैं दिखात हव फोटो के द्वारा। ये देखा, एला मैं अउ बनाए रहे, मैं स्नेक प्लांट ला लगा दिए हव एक ठी। ये देखा, दू ठो गमला हे, मैं खुद मैं पेंट करके बनाए हेबव। तो संगवारी हो, वीडियो ला आखिर तक रखथव। वीडियो पसंद आइस होही तो प्लीज लाइक, शेयर, सब्सक्राइब करे ला झन भुलाहू। फिर मिलबोन अगले दिन, फिर कोई वीडियो लेके आहा मैं हा। तब तक सब संगवारी मन अपन अपन ध्यान रखिया। बाय बाय, टाटा।